तो दगड़ियों म्यार हरे पिरुल छोरा यो पिरुल छोरा हरे यो पिरुलन में रडे जाइने भी हो। कबै कबै ने रडे जाइने दगड़ियों पिरुल में है। बाढ़ घाटन में पड़ो ये पिरुल जब ने लोटिने डर लागे बहुत है ज्यादा रोनी हुई जाई पिरुल। तो दगड़ियों पर जतने सोरण पड़ना नी, बहुत है जतने सोरण पड़ने भ्याई पिरुल। और तो बाढ़ घाटन में पिरुल ब्याज भ आदिम लोटिन डरैल आग हालिदिने भ्या, लेकिन आग त नहाल्न चाहिए जंगलन में न, जंगलन में आग हालबे प्रदूषण हेर्ने भ्यो। और के कुनन जाए यो बाट घाट इसी साफ कर दिया यो, वरुण परुण खिच दिया है। तो जंगल में आग ना हालना चाहिए दगड़ियों। देखो बो डाले सूख जनान और है सगो बोडा लगोण चनी भ्या, तो आग न लगोण चैन। बोडा सुख जनान और पेड़ पौधे लेके दवाई दिने भ्या, गाल दिने भ्या और बोडा उन लगोण चनान। के कुनन हमारे यहाँ यो सलियोड़ी बोड है यहाँ यो सला बोड है, तो पिरुल भेड़ा यो कदो कम लागो सला पिरुल यो गोरबान कम लाग जनान यो, लाकौड पातौड ढकना कम लाग जनान। और यो गोरबान बिस्तर है जो यो भोलभोलि पर बरसात में कदो सुतर चैन भ्यो देव पानी में गोरबान ते। और लखाड़े जनान हंकार जब लखाड़े जनी भ्या बोर सुरक्षित रह जने भ्यो। तो दगड़ियों तो सुनेर भ्यो तो बोडा तस्के काटण लेना चाहिए, जंगलन आग लेना होना चाहिए। वो प्रदूषण फैल जब बीमारी बैंक हुई और दुनिया भरी बीमारी हुई और तैबिल। तो दगड़ियों में यो आल पिरुल छोरणी भयो। तो यो देखो यो मंग में आदि में पिरुल छोरण छ म्यार यो जति तति यो लुआड़ ले रही भ्या यो तम जा होला क्या ही धरा न्याली लुआड़ है। दाहुल पायुणा बर गाजो काटना दिन न दाहुल पायुणा त लारुनी भी यो बला लाग्ने ब्याही लुआड़ ला पल्याही दाहुल बला लाग्नन पोरियो गा काटण में पाइण एल पिरुल छोरण में पाइ गयो दगड़ियों यो। तो आप में यहाँ बोलो का धर दियो कति लागा चोकनन अब बोल बोल्यो आज गाजो यो होल। और यो बड़ बसे आगा हाल मान्छेले आगा हाल्दियो जब, उनो हुनु चोकनन घा कम हो आग लागि मैंने लंबो तिनोडो तो हुन हो पर उ जाडे पूरा भुटी जनी भ्या हर वर्ष जे लाग जब न हुनु कबै कबै लाग्यो आग जब तो वो अलग बात भे। और तो दगड़ियों और मेरा अनुरोध है कि तुम लोग आग ना हाल दिया। और मैं तो बुढ़ में हूँ दूर का सुधारी लेने जा हगनी हूँ, इतना जो मांग हो हमारी तिलाई रोड में। और तैबिल, यो सुंदर यो मांग भी हमारी यहाँ बड़ी पिरुल फिर जब सीधे रोड में जने भी आई हो यो इतला रोड हमारी यो रोड में गया हजिल हजनी भी हो उल्ला बटी मणि पटालिया कमुनी भी दगड़ियों उस टाइम आग ना हाल दिया हूँ और जे कल्ला तम आग ना हाल दिया हूँ बिल्कुल आग ना हाल दिया दगड़ियों है सगलो जब मैं तो पिरुल फिर भी रोड में खिच दिया बुढ़ में भी हूँ दया करिया वही।